काम। आया प्यारी समझ गई है। बाप रे। I love you Niketan. नहीं, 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 नहीं। I love you. तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है दीनू से जी ब्लॉग में। संगवारी हो, कुछ दिन के व्यस्तता के कारण घर में भी काम चलत हे, तो मैं वीडियो नहीं बना पात रहूँ, लेकिन आज आप मन के स्वागत है मोर से जी ब्लॉग में। और मोर साथ है, कौन है? रेयांश। रेयांश, जय जोहार बोल। जय छत्तीसगढ़। जय श्री राम। संगवारी हो, हमर घर के भी छबनई चलत हे, देख सकथो, अंधेला है कुछ, और ओकर बाद काम प्रोसेस जारी छे अभी, कह दे। तो काम चलत, तेकर नाम लेके मैं थोड़ा वीडियो नहीं बना पात रहूँ। अब आज फिर आप मन के स्वागत है मोर ब्लॉग में संगवारी हो, आप मन के अपन दीनू साहू के। चलो चलथन आज, मैं भाई पानी रुकोत हूँ, दीवाल छबाए ओमा, तो चलो चलथन आगे, मिलथन। संगवारी हो, फिलहाल मैं नहा खा के रेडी हो चुके हूँ। मैं खड़े हूँ मेघू मन के घर जगह, और मेघू ला देखते हुए ही मैं वीडियो बनाता हूँ, काबर कि मेघू एक ऐसे इंसान है, कहाँ मेघू एक ऐसे इंसान है, जय छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार, सुप्रसिद्ध लोक गायक श्री श्री 108 श्री मदन मोहन देवांगन, हेलीकॉप्टर 220 पल्सर, अरे दादा रे। नाम मेघू साहू। चल बोल जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, लाइक शेयर सब्सक्राइब करहू। संगवारी हो, लाइक सब्सक्राइब करहू। नहीं, लाइक सब्सक्राइब नहीं, सब्सक्राइब। दादा कुछ भी कहते। चल जय जोहार बोल, जय जोहार बोल। बंदूक फंदूक। ओ भौजी, भौजी, आ भौजी। ये दे भौजी है, और भौजी है। का साग खास भौजी? हमन हे खान का कथे। का कथे? करेला आलू। सर्च मारिस तो बताइस चुन्ना। तो चलो संगवारी हो, भौजी मन से मुलाकात हो गए, हमन जावत हन। का कथे, हमर आज ना ऐसने टाइम पास प्रैक्टिस करबो, कुछ कुछ गाना मन ला वीडियो बनाबो। और कामदा भाई ही कर बैठे रहिस, अंदर चल दिस। चलो चलथन अब सत्या मन के घर। अरे 220 पल्सर निकाल के धूम मचाले, धूम मचाले, धूम। तो संगवारी हो, हमन निकल गे हन खोरपा से, जो कि आगे रोड बहुत मस्त हरियाली, अति सुंदर, अति मनभावन लगत हे, जो कि आगे आप मन देख सकथो, खेत मन अभी बुआए हे। और ये डहर मोर सत्या भाई के दांत भी अति सुंदर लगे, दिखा सत्या, दांत दिखा, दिखा, हाँ ये देख सकथो, दांत भी अति सुंदर लगत हे। वो आगे वीडियो के मजा लो। अरे ओ छत्तीसगढ़ के स्वर कोकिला, श्री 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 स्वर कोकिला हरस गाते हैं कि स्वर का लोक गायक अस कि स्वर कोकिला। तो ये है मोर द्रोण भाई, द्रोण भाई मोर भयंकर जनता, द्रोण भाई is my country, Drona भाई is my friend and sister. चल चलते हैं संगवारी, हाय भाई, इसे मिलाना। तू जा रहे है बाबू? आया प्यारी समझ गई है। चलो अंदर चलते हैं ना, हाँ। हदगा डैम में बनेगा, इससे पानी कब छोड़े? ये पानी वानी कब छोड़ही यार? यार, यार, यार। एकम, द्वय, त्रिय, चतुर्थ, अब चिखला से होते हुए, वाह भाई, चप्पल। और इधर जाबो। यहाँ। का हो गया भाई? एकर आवाज बढ़ा, मोला सुनात नहीं। गाड़ी साला जारी। आज जगह किसन बड़े बड़े दिखत मोला। बंद कर। उतना हाफ हाफ रिकॉर्ड कर ले। अरे भाई, नहीं होय ना, जुड़े नहीं एकदम। मास्टरिंग करत। मैं बतात हूँ, मोला अलग से रिकॉर्ड कर, ओमे मैच करवा, मिल जी। तोला मिलान नहीं आत, पता है? डीके ऑफिस से। चल ना, एक बार उसने करके देख। माय गॉड, DD3। ओला रोक दे ना, मैं बतात हूँ। मैं ना बोल बजा। तो संगवारी हो, अभी हो गया हमन के खाए के, मतलब खाए टाइम के तगड़ा वाला दिमाग। मैं हाँ यहाँ दे एम निकालत हूँ दाडू में, गरम है भाई, तब हाथ एम निकाले ल पड़त मोला। क्या दिमाग है। अभी फिलहाल अतनी ही, आगे उमन लगी त ले लेबो। दाल, आलू, चना, चावल, कांदा। तो संगवारी हो, अभी हमन जावत हन दोना घाट, जो कि बहुत ज्यादा एकदम मस्त जगह है और वहाँ पर ले चलते नजारा बहुत तगड़ा है। तो द्रोण और मैं और डिक्कू दुष्यंत सत्या अगवा गे हे, तो चलथन आगे और मजा लू आप मन भी, एक नंबर जगह लेगथन ना। जय जोहार, बने रहो वीडियो में। जय छत्तीसगढ़। जिस प्रकार से भीड़ भड़ाका चलत संगवारी हो, आज संडे, तो संडे के व्यू देखे बर सब बहुत ज्यादा वो रथे आगे। तो आओ चलो चलथन, आप मन ला ले चलथन। तो संगवारी हो, ये जगह है टोला घाट के तगड़ा व्यू देख सकते हो। ये भगवान भोलेनाथ जी के मंदिर है यहाँ। और देखो इतना तगड़ा चलत यार, देख सकते हो आप। मेरा नीचे ले चलते हैं। वाह। तो संगवारी हो, फाइनल मैं घर पहुंच गए कौशिक मन के। और कौशिक मन के घर पहुंचे के बाद मोर निकेतन भाई, जो कि छत्तीसगढ़ के हमारे बहुत अच्छा मोर दोस्त है, तो बोलो मारे घर को भाई। तो ये भाई सपोर्ट करो भाई, चैनल का है निकेतन साहू सीजी ब्लॉग। अभी एकर चैनल में 25,000, अच्छा 25 लाख सब्सक्राइबर कितना है भाई? ते को अपन मारा, मारा। टूटे फाटे में मार दूँ, ये मार दूँ। दे, डोकरी यार, और मार दूँ का तो यार। बकल कर दो, नहीं तो मुझे पसंद नहीं आए। I love you Niketan, I love you.